बोलिए लखन सिया रामचंद्र की जय हो। एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। एक बार भगवान श्री रामचंद्र जी अपन हाथ से फूल तोड़िन। हो। भैया लक्ष्मण जी ला नहीं कहिन फूल टोर के लान कहिके। आहा। अपन हाथ से फूल तोड़िन अउ अपने हाथ से गहना बनाए लगिन। भैया लखन लाल ला नहीं कहिन ते गहना बना, माला गूंथ दे, आचार्य महाराज जी ला पहनाना है। वाह, वाह। ना। भगवान श्री रामचंद्र जी गला के लिए गजरा, कान के लिए कर्णफूल, बाजू के लिए बाजूबंद, सुंदर गहना बनाइन फूले फूल के। अब फूले फूल के गहना बनाए के बाद सीतहि पहिराए प्रभु सादर, अब बैठे फटिक शिला पर सुंदर। आदर के साथ मातेश्वरी सीता जी ला पहिनाइन। हाँ। अउ पहिनाए के बाद एक सुंदर स्फटिक शिला रहे, वहाँ कुर्सी थोड़े रहिस हे, पथरा के आसन रहिस हे, वहाँ जाकर के भगवान श्री रामचंद्र जी बैठ गे। ओहो। मातेश्वरी पार्वती पूछिन हे, भोले बाबा, आजेच का खासियत रहिस हे, का विशेषता हे आजेच मा? अपने हाथ से फूल टोर के अउ गहना बना के आजेच पहिराए के का खासियत हे? हव गा। एक विद्वान कहिन, एक विद्वान अपन मत से कि आज अग्घन के महीना के पंचमी तिथि के हाँ। भगवान श्री रामचंद्र जी के विवाह होय रहिस हे। भगवान श्री रामचंद्र जी विचार करिन, आज अग्घन के महीना पंचमी तिथि हमार शादी के सालगिरह हे। ओहो। अगर मैं अयोध्या धाम म रहितेंव, हाँ। त एकाक ठा गहना लेतेंव। अच्छा, अच्छा। नहीं त एकाक बने ऊंचा असन साड़ी। आजकल के जमाना में अइसने चलथे ना माता जी हो। हाँ, गुरु जी। आज शादी के सालगिरह त कोई गहना ले, अउ गहना लेवत नहीं बनत हे त कम से कम एक ठा साड़ी ले ऊंचा बने असन। हाँ, हाँ, हाँ। भगवान श्री रामचंद्र जी कहिन, देवी सीते, जंगल के कारोबार हे। हाँ। ना तो गहना लेवत बने, ना कपड़ा लेवत बने, पर फूले फूल के गहना बना के मैं तोला पहिरा देंव। सीता जी गदगद हो गे, कहिन, प्रभु, सबसे बड़का धन मोला मिल गे। ओहो। हाँ, अपन स्वामी के, परमात्मा के प्रेम मिल गे, तो सबसे बड़का धन मिल गे। वाह, वाह। निज कर भूषण राम बनाए, भगवान अपन हाथ से बना करके सुंदर मातेश्वरी सीता जी ला श्रृंगार कर दिन। ओहो। एक भाव, एक झन कवि कहिन, एक भाव अउ हो सकथे, हाँ, मोर मत से, काबर के हर कवि अपन अपन मत एमा व्यक्त करे हें। भगवान श्री रामचंद्र जी के निशाना अब 10 शीश रावण के तरफ जाने वाला हे। वाह, वाह। अउ 10 शीश रावण मातेश्वरी सीता जी ला अपन इष्ट देव मानथे। तो भगवान श्री रामचंद्र जी कहिन, अब सीता जी ला ओरिजिनल ला फोटोकॉपी बनाना हे। हो। त मैं अपन पार्टी में एला मिला ले रहिथंव। हाँ, चुनाव टाइम आथे त नेता मन अपन पार्टी में मिला लेथे। अरे चुनाव टाइम हे, ए गौंटिया आदमी ला अपन पार्टी में मिला ले, कइसनो करके सम्मान स्वागत करके बहला फुसला के। हाँ। हमर पार्टी में रही त आगे चुनाव में काम आही। आजकल के नेतागिरी मन चुनाव के लिए, स्वार्थ के लिए, लेकिन मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी लंका विजय, विश्व के कल्याण के लिए अब देवी सीता ला आगी म लुकवाए के टाइम आ गे हे। ओहो। तब का करे जाए? ओरिजिनल वाले सीता ला अपन पार्टी में रख लिए जाए। हाँ। रावण, 10 शीश रावण सीता जी ल इष्ट देव मानथे, हो सकथे मामला गड़बड़ ना खा जाए। प्रमाण हाँ। युद्ध कांड में मिलथे। थोड़ा से उदाहरण बर थोरकन उहाँ ले चलथन सैर कराए बर। मातेश्वरी सीता जी ल इष्ट देव माना, एखर प्रमाण राम रावण के युद्ध में पता चलिच। भगवान श्री रामचंद्र जी मारे निशाना, सिर पूरा कट जाए, नवा फेर जाम जाए। आहा। त्रिजटा जाके सीता जी ल बताइन, कई बार मार डरिस भगवान राम ह रावण के मुड़ी ल काट डरिस, ओहो। नवा फेर उत्पन्न हो जाथे, मुड़ी मरत नइये। त सीता जी कहिस, जे लगथे 10 मुड़िया रावण मरने वाला नइये। नहीं हे। अइसे चंडाल हे, मुड़ी ल काटे म नइ मरय, अउ नवा जाम जाथे मुड़ी त कहाँ मरही? आहा। त्रिजटा कहिन मरही। कब? एखर हृदय में बान मारही भगवान तब। अच्छा। त हृदय में काबर नहीं बान मारत हे चंडाल ला? मार देतिस बान। त्रिजटा कहिन, देवी सीते, तैं नहीं जानत हस, मैं ओ बात ल जानत हूँ। वाह। एही के हृदय बस जानकी, भगवान श्री रामचंद्र जी अंतर्यामी हे। वो विचार करत, अगर निशाना लगा के रावण के हृदय में बाण मार देहंव त पूरा ब्रह्मांड जल जाय। आहा। यही के हृदय बस जानकी, रावण के हृदय में जनक नंदिनी जानकी जी हे, अउ जानकी जी के हृदय में मैं रहिथंव। आहा। जानकी उर मम बास हे, जनक नंदिनी जानकी जी के हृदय में मैं रहिथंव राम, अउ मम उदर भुवन बन एक, लागत बान सब कर नास हे। अउ मोर हृदय में पूरा अनेक ब्रह्मांड हे। हाँ। एक बाण रावण के हृदय में अगर चलाहंव, तो पूरा ब्रह्मांड जल के नष्ट हो जाय। आहा। एखर सेती भगवान राम ओकर हृदय में बाण नइ मारत हे। वाह भैया। त कतका बेर बाण मारही, कतका बेर मारही। एही ल हमन चर्चा करत आवत रहेन, गाड़ी में रास्ता में रहेन त। हाँ भैया। आगे भविष्य में लगभग 10-15 साल में अतका गर्मी, टेम्परेचर बढ़ जाही। आज के ला आप सब जानत हो कतका गर्मी हे। आने वाला भविष्य में बहुत जल्दी गर्मी के टेम्परेचर बढ़ने वाला हे, 55 से 60 डिग्री होही, त जतका आदमी तेन अधिया जाही। त हमन चर्चा करत रहेन बइठे बइठे, हमरे पारी आगू लग जाही का कहिके। आधा बीच में नोनी मन के घर बइठेन बदनारा के हा, इंखर घर आके बइठेन त इही चर्चा करत रहेन, त हमन तो बहुत दिन उमर हो गे, पारी अगुवा के लगही तभो स्वागत हे। हाँ, चर्चा करत आवत रहेन। भगवान श्री रामचंद्र जी अंतर्यामी हे। कब मारही बाण? सीता जी पूछिस, कब मारही ये चंडाल के हृदय में बाण? त्रिजटा कहिन, देवी काटत सिर होइहैं बिकल, छूट जाही तव ध्यान। जब बार बार के मुड़ी ल काटे, मुड़ी ल काटे में तोर ध्यान छूट जाही, ओतके बेर भगवान निशाना लगा के बाण मार दिही। हाँ, एखर सेती भगवान श्री रामचंद्र जी जानत हे, ए रावण जेन ए 10 शीश रावण, ए सीता जी ला आदि शक्ति इष्ट देव मानथे। त एला अपन पार्टी में मिलाना हे, तब का करे जाए? फूल के सम्मान कर दे, स्वागत कर दे, काबर कि अब फोटो कॉपी बनने वाला हे, ओरिजिनल सीता अब कुछ दिन के लिए लीला करे बर फोटो कॉपी बनने वाला हे। एखर कारण भगवान आज फूल के माला पहिना करके सुंदर स्फटिक शिला म बइठे रहे। ए लीला ल देखे बर देवराज इंद्र के बेटा उही दिन गे रहे। ओहो। ओ लीला ल देखिस, कहिन, ओहो, मैं सुने रहेंव अखिल ब्रह्मांड नायक भगवान अवतार ले हे कहिके, कइसना भगवान हे? अपने हाथ म फूल टोर के, अपने हाथ म गहना बना के, वाह, वाह। अपने अपन सीता जी ल पहिरावत हे। अहो। ए कइसना वाला भगवान हे? ओखर खोपड़ी खराब हो गे। हाँ, गोस्वामी तुलसीदास जी सुंदर भाव लिखिन, उमा राम गुण गूढ़। भगवान राम के चरित्र हे उमा, बहुत रहस्यमय हे। आहा। उमा राम गुण गूढ़, पंडित मुनि पावहि विरति। हाँ, पंडित मुनि मन वैराग्य हो जथे। हो। अउ जेन मूर्ख आदमी तेखर मन म मोह हो जथे। सुरपति सुत धरि वायस वेसा, सठ चाहत रघुपति बल देखा। जय हो। जेन दिन भगवान श्री रामचंद्र जी फूल के गहना बना के मातेश्वरी सीता जी ल पहिनइन, ओ दिन लीला देखे बर देवराज इंद्र के बेटा जयंत गे रहे। वाह, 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 वाह। मातेश्वरी पार्वती कहिस, "ए भोले बाबा, आहा। एला कइसे पता चल गे?" अच्छा। हमन ला राम रसिया मानस परिवार ग्राम चमारी खनसरा वाले मन ला, हाँ। ये संचालक महोदय, ये लोहदा वाले श्रीमान बड़कू साहू संग मिल के फोन कर दिन। फोन के माध्यम म हमन ला पता चल गे। अहो। अब ये संचालक हे, ये निहक बड़ा चालाक हे, विद्वान हे। हाँ, पूरा बेमेतरा जिला म जोन प्रथम स्थान प्राप्त कर रहिस हे मंडली, जेन अभी आप मन के बीच म प्रस्तुत हे। बेमेतरा जिला जब छत्तीसगढ़ राज्य स्तरीय प्रतियोगिता होई, तो ये मंडली प्रथम स्थान प्राप्त करे रहिन हे। जेठ के महीना म रायपुर गे रहेन 3 दिन बर, अइसे स्टेडियम म मंच रहे, जेठ के महीना म जाड़ लागे। हाँ, ये चालाक हे, पूरा बेमेतरा जिला के प्रमुख मंडली ले, माने पूरा बेमेतरा जिला इहाँ आके शामिल हो गे। हमन ला फोन म पता चल गे। देवराज इंद्र के बेटा ल कोन फोन करके बतइस? भगवान शिव जी कहिन, देवी, एक दिन के बात हे, भगवान श्री रामचंद्र जी छोटेपन रहे, बाल लीला। आहा। जब बाल लीला करिन त एक दिन गांव के बाहिर म जाके पतंग उड़ाए लगिन सरयू नदी के किनारे म। एक दिन राम पतंग उड़ाई अउ देवलोक सो पहुँचे जाई। जय हो। ओ पतंग देवलोक म चले गए। ओ पतंग ल देखिन, तहाँ हरिसुत जयंत की नारी, अति विचित्र पतंग निहारी। आहा हा हा। उहाँ देवराज इंद्र के बहू जयंत के पत्नी पतंग ल देखिस, कहिन, आहा, अतका सुंदर पतंग हे, एखर चलाने वाला कतका सुंदर होही। हव गा। हाँ, पकड़ लिस पतंग ला। अउ जइसे ही पतंग ल पकड़िस भगवान, रस्सी ल खींचे, खिंचाबे नइ करे, खींचे रस्सी ल, खिंचाबे नइ करे। भगवान श्री रामचंद्र जी कही, हनुमान जी ल कही, हनुमान जी पता लगा तो, लगथे कोनो मेर कुछु टावर उवर म पकड़ लिस, पतंग खिंचावत नइ हे। अच्छा। देख तो। हनुमान जी छलांग लगाइस अउ जाके गिस तो देखिस, ओ दिव्य कन्या पतंग ल पकड़े रहे, कहिन, देवी, ए पतंग ल छोड़ दे। जयंत के पत्नी कहिस, पतंग तोरे का? देखिस तो बेंदरा। तो सोचिस जयंत के पत्नी, मैं सोचे रहें पतंग चलाने वाला हे, पतंग अतका सुंदर हे, बने सुंदर होही कहिके। पतंग तोरे? हनुमान जी कहिस, नहीं, नहीं, मोर नो हे, मोर नो हे, ए मोर स्वामी के, मैं ओखर सेवक हूँ। ओहो। अयोध्या नरेश भगवान श्री रामचंद्र जी के पतंग ए हा, छोड़ दे एला। तो कहिन, देवी जी कहिन, ए भइया, मन में किन्ह विचार इमि जासु गुणी अस आही। मोर मन में एक अभिलाषा जागिस पतंग ल देख के, हौ। जेखर पतंग अतका सुंदर हे, सो पुरुष कस होई धौं, अस कहि गिन्हे ताही। ओ पुरुष कतका सुंदर होही, जेखर ए पतंग होही, अइसे विचार करके पतंग ल मैं पकड़े हंव। वाह भइया। जा तोर स्वामी ल कहि दे, मोला एक बार दर्शन दे दे अउ चले जाए, पतंग ल मैं छोड़ दे हंव। वाह, वाह, वाह। हनुमान जी कहिस, मैं संदेश वाहक आंव, मैं पता बता सकथंव। आ करके बतइन, कहिन, प्रभु, टावर म नइ अटके पतंग ह त, अउ देवराज इंद्र के बहू जयंत के पत्नी पतंग ल पकड़े हे। ओहो। अब आपके दर्शन करना चाहत हे प्रभु, का आज्ञा हे? भगवान श्री रामचंद्र जी कहिन, मामला गड़बड़। आहा। अभी अगर मैं दर्शन दे बर जाहूं त मामला गड़बड़। हाँ। कहि दे ओला, जा करके मैं जब चित्रकूट म लीला करे बर आहूं जंगल म, ओ समय आके दर्शन कर लिही। चित्रकूट म आ करके हनुमान जी गिस अउ जा करके कहिन, देवी, अभी भगवान श्री रामचंद्र जी के आज्ञा हे, आने वाला भविष्य म चित्रकूट म जब भगवान जंगल म लीला करे ला आही, तब आके तैं दर्शन कर लेबे। आहा हा हा। पतंग ल छोड़ दीस। ओही दिन के याद करके ओ जयंत के पत्नी लीला देखे बर गे रहे भगवान राम के। वाह भइया। मन भाव तिए असीसे पाई, अउ यह सुधि कतहु जयंत पाई। जय हो। जइसन मन ल अच्छा लगिस, ओइसना वरदान पाए के बाद अच्छा। जयंत के पत्नी अपन घर आइस। जयंत ल पता चल गे, कहाँ गे रहे तैं हा? आहा। यज्ञ देखे बर गे रहे का? सांवरिया धाम म यज्ञ होवत हे। आहा। ओ सखी मन बताइन, यज्ञ देखे बर नइ गे रहिस हे, त बीच जंगल म लीला देखे बर गे रहिस हे। ओहो। जयंत कहिन, देवी जी, सत्य बात बता, कहाँ लीला देखे ल गे रहे? तो जयंत के पत्नी कहिस, ए स्वामी, देखेच के लइक हे। हाँ। अयोध्या नरेश राजा दशरथ के बेटा प्रभु श्री रामचंद्र जी अपन छोटे भाई लखनलाल मातेश्वरी जनक नंदनी जानकी जी के साथ उहाँ लीला करत हे। वाह भइया। हाँ, अवश्य देखियहि देखन जाई, देखेच के लइक हे। अच्छा। जयंत कहिन, महूँ देखे ल जाहँव आज यज्ञ ह, कइसना होथे, महूँ देखे ल जाहँव। अपन यज्ञ देखे के तैयारी करे लगिस, अपन कुरिया म गिस, सम्हर के कोनो यज्ञ म आए बर होथे, थोड़ा तैयारी करे ल परथे। हाँ। हाँ, तैयारी करे बर गिस यज्ञ के। अउ कइसे तैयार करके होही, थोड़ा एक भजन के बाद चर्चा करे के प्रयास करबो। काबर के साथे साथ हमला भजन भी लेना हे, कोन प्रकार से तैयार होके गिस, ओला चर्चा करे के प्रयास करबो। तब तक